नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अवां खे कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त सिंध में जुमे खां आचर ताईं मुकमल लॉकडाउन हूंदो। शाम जो 5 वॻे खां सुबुह जो 8 वॻे ताईं माण्हुनि खे घरनि खां ॿाहिरि निकिरण जी इजाज़त न हूंदी। सिंध में ब्यूटी पार्लर, सैलून, रांदियुनि जा सेंटर, वीडियो गेम, सोशल क्लब ऐं पार्क बंदि हूंदा। औकाफ वर्क्स एंड सर्विसिज, यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड सोशल वेलफेयर ऐं ॿियनि खातनि जूं ऑफिसूं खोलण जो फ़ैसिलो, जंहिंजो नोटिफिकेशन जारी करे छॾियो आहे। सिंध हुकूमत पारां SOP जारी करे छॾी आहे। शॉपिंग मॉल, प्लाज़ा, तालीमी इदारा, शादी हाल बंदि हूंदा। सिंध में रेस्टोरेंट्स ऐं पब्लिक ट्रांसपोर्ट बि बंदि हूंदी। घरू खाते पारां SOP जारी करे छॾी आहे। पाइप मिल्स, इलेक्ट्रिकल केबल, पेंट फैक्ट्रीज़ ऐं फर्नीचर जा दुकान सुबुह जो 8 वॻे खां शाम जो 4 वॻे ताईं खुलियल रहंदा। सिंध में सूमर खां ख़मीस ताईं कारोबार करण जी इजाज़त ॾिनी वई आहे। घरू खाते पारां जारी कयल SOP जारी करे छॾी आहे। सिंध में कारोबार खोलण जे हवाले सां घरू खाते पारां नई SOP जारी करे छॾी आहे।